एहि बेर एससी के एग्जाम किछु संकेत देलकै या? एससी के एग्जाम बहुत संकेत दिलक है। अच्छा। और एससी के अभिभावक सबसे हम बात के लिए तो एक खुशी व्यक्त कला जे बच्चा सब लिख के आयल है हमर जे मार्क आयत हम बुझबे जे ये ओरिजिनल मार्क है के का। ऐसे पहले तो की छले जे ओ गुब्बारा वाला मार्क अबै छले, फुकना वाला मार्क। लेकिन एहि बेर में जे आयत से एकदम ओरिजिनल आयत, तैके लगा हाँ से खुशी है। हाँ एहने बतावन होय के चाहे। इस समाज के वही प्रकार के जे अभिभावक विहीन बच्चा सबके जे अवस्था अभिभावक स्वयं फील करे चले, वही अवस्था में जैसे अभिभावक स्वयं प्रेशर में चले, बच्चा नहीं पढ़े तो की करबे। तो एहन अवस्था में अभी जे मधेश सरकार द्वारा जे प्रकार से जैसे एक एक्शन लेल गेलै, वही एक्शन पर ई बड़का मैसेज गेलै। हाँ भले ही थोड़ा सा भय फील भेले बच्चा सबके, भयभीत नहीं करे के चाहिए, ओकरा काउंसलिंग के आधार पर चलते। लेकिन फिर भी बहुत बच्चा में ई एली जे हम अब पढ़ब के से जिज्ञासा दोसर वैसे नीचा क्लास के 9 क्लास के बच्चा सबके परीक्षा के बाद कि ओइसे पहिने है सर? नहीं, ई परीक्षा में जैसे देखल के जे बताओ ना सबको की लगे छले कहे के लागी सब कहे हो हेते नहीं है ना कहिका सबके माइंड में छले। लेकिन जब एग्जाम द के एले तो करीब करीब बहुते हेडमास्टर सब सोचले बाध्य भ गेले कि अब अगर हम सब जैसे आगारी नहीं अथी कर सकब तब बच्चा सबके अवस्था बहुत खराब होते। सुनै छली जे